पहिरियां चई चुकी आहियां हिन सॉन्ग जे लाइ मूंखे वरी फरमाइश थी आहे बस नबी बख्श स्टूडियो साहब उन्हनि जी फरमाइश ते हेलो हेलो आई आखिरी सॉन्ग इन खां पोइ घोट साहब जो सहरो हिकड़ो तुझो ई सिर जेको बंद पियो थो कराए न त तुंहिंजे शहर सुहिणा रखे हो भला